हमरो भतार सखी रहेल सऊदी, हमारा के कहेला आवहे ने भौजी। बाकी होलिया में चोली लागा तार रंगेला, बाकी होलिया में चोली लागा तार रंगेला। ओकर पिचकारी ओकर मोट पिचकारी से डर लागेला, ओकर बड़ पिचकारी से डर लागेला, ओकर मोट पिचकारी से डर लागेला। होलिया में पियले बाटे 2 बोतल दारू, हमारा के बुझे सखी आपन में हरारू, आपन में हरारू। होलिया में पियले बाटे 2 बोतल दारू, हमारा के बुझे सखी आपन में हरारू। बाकी डाले खातिर रंगावा तार खोजेला, बाकी डाले खातिर रंगावा तार खोजेला। ओकर पिचकारी ओकर मोट पिचकारी से डर लागेला, ओकर बड़ पिचकारी से डर लागेला, ओकर मोट पिचकारी से डर लागेला। राइटर दिनेश के बात का बताई, होलिया में कोइले बाटे देह के गिजाई, देह के गिजाई। राइटर दिनेश के बात का बताई, होलिया में कोइले बाटे देह के गिजाई। बाकी विजय के रहन नाही ठीक लागेला, बाकी संजय के रहन नाही ठीक लागेला। ओकर पिचकारी ओकर मोट पिचकारी से डर लागेला, ओकर बड़ पिचकारी से डर लागेला, ओकर मोट पिचकारी से डर लागेला। सितंबर रिकॉर्डिंग स्टूडियो टोकैला चौक।